अस्सलाम वालेकुम। फिनांशियल्स अर्थमेटिक एक्सरसाइज 4.2 क्वेश्चन नंबर असां सेकंड कंदासीं। क्वेश्चन नंबर 2 में असांखे छा थो चइबो आहे, अकरम हिकु धंधो कारोबार 70,000 रुपयनि जी लाॻत सां शुरू कयो। 3 महीननि बाद असलम 40,000 रुपया ऐं 6 महीननि बाद असगर बि 40,000 रुपया उन धंधे में सीड़ाया। हिकु साल में जुमली 28,800 रुपया नफ़ो थियो, त ॿुधायो त हर हिकु भाईवार खे नफ़े जो हिसो केतिरो ईंदो। हाणे असांखे जेको अॼु पहिरियों सभु खां पहिरियों असां छा ठाहींदासीं, डिटेल ठाहींदासीं। सभु खां पहिरियों असां लिखंदासीं हिन प्रॉफिट घणो थियो आहे। साल जो हिननि खे प्रॉफिट थियो आहे 28,800 रुपया। टोटल टाइम जी जेकी ड्यूरेशन आहे उहा छा आहे, 1 ईयर आहे। ओके, हाणे असलम आहे अकरम। अचो मां हिते सॉल्व थो कयां। अकरम घणा धंधे में सीड़ाया आहिनि बाबा? अकरम सीड़ाया आहिनि 70,000 रुपया। अकरम को बाद में कहिड़ा? असलम आहे। असलम हिन धंधे में सीड़ाया आहिनि 40,000 रुपया। असलम को बाद में बाबा असगर आहे। असगर हिन धंधे में सीड़ाया आहिनि 40,000 रुपया। हाणे जेको अकरम आहे, असांजो अकरम पूरो साल असीं छा कयो अथसि, धंधे में 70,000 रुपया सीड़ाया अथसि। 3 महीननि खां बाद में आयो आहे असलम। तव्हांखे ख़बर आहे 12 मां अगरि 3 महीना कटींदासीं असांखे घणा बचंदा? 9। इन सीड़ाया आहिनि पैसा 9 महीना। असगर जेको आहे उहो 6 महीननि बाद आया। 12 मां अगरि 6 कटींदासीं 6 बचा, मल्टीप्लाई में 6। इन्हनि 6 महीननि बाद अची 40,000 सीड़ाया आहिनि। हाणे टोटल ॿुधायो रेशो, त कंहिंखे केतिरी बचत थी या कंहिंखे केतिरो फ़ाइदो थियो। अब ॾिसो 6 जी 3 टेबल 6 ते 2 टाइम्स, 9 ते 3 टाइम्स एंड 12 ते 4 टाइम्स मल्टीप्लाई। अब आई 40, ई 40 पाण में छा थी आहे, क्रॉस थी आहे। हिते छा ॿुधो, मल्टीप्लाई में 7, मल्टीप्लाई में 4 एंड मल्टीप्लाई में 4। 7 खे 4 सां मल्टीप्लाई में 28 रेशियो। ओके, 4 खे 3 सां कंदासीं छा थींदो, 12 एंड 4 खे 3 सां कंदासीं छा थींदो, हिते 2 सां कंदासीं छा थींदो, असांखे 8 मिलंदो। अचो त हाणे ॾिसो इन ते का टेबल वञे थी, 4 जी टेबल वञे थी। इन ते घणा टाइम्स हुया, 2 टाइम्स हुया। 12 ते घणा टाइम्स हुया, 3 टाइम्स हुया। एंड 28 ते घणा टाइम्स हुया, 7 टाइम्स हुया। असां छा लिखंदासीं, सम ऑफ रेशियो। त 7 प्लस में 3 प्लस में 2 इज़ इक्वल टू 12। टोटल जेको असां सम कयो आहे उहो असांखे छा मिलियो आहे, 12 मिलियो आहे। शेयर ऑफ अकरम जो असां शेयर ॻोल्हींदासीं। अकरम जो टोटल रेशियो असांखे छा मिलियो आहे, 7। जेको सम रेशियो कयो असांखे छा मिलियो आहे, 12। टोटल असांखे जेको प्रॉफिट थियल आहे उहो छा थियल आहे, 28,800 रुपया गिवन थियल आहे असांखे प्रॉफिट 1 ईयर जो। अचो बाबा हाणे 4 जी टेबल बाबा इन ते घणा टाइम्स हुया, 3 टाइम्स हुया। 28 ते घणा टाइम्स हुया, 7 टाइम्स हुया। 8 ते घणा टाइम्स हुया, 2 टाइम्स, 007। 3 टेबल 3 ते 1 टाइम्स एंड 7 ते 2 टाइम्स। हिते 12 जे 12 ते 4 टाइम्स, 00। 2400 खे ॾिसो 7 मल्टीप्लाई में 2400, जेको जवाबु ईंदो उहो ई असांजो फाइनल आंसर निकिरंदो। अचो इन खे पाण में मल्टीप्लाई कयूं। 2400 खे जेकॾहिं मां 7 सां मल्टीप्लाई कयो, 0 4 7 28, 8 ते 2 मथे, 2 7 14, 14 2 16। त असांखे छा मिलियो आहे, 16,800 रुपया असांखे कंहिंखे प्रॉफिट मिलियो आहे। इहो अकरम खे प्रॉफिट थियो आहे 16,800 रुपया। पहिरियों असांखे शेयर गिवन थी वियो। अचो सेकंड गिवन कयूं था। शेयर ऑफ असलम। असां असलम जो शेयर ॻोल्हींदासीं। असलम जो असांखे रेशियो छा गिवन थियल आहे, 3 टोटल असांखे सम ऑफ रेशियो घणो आहे, 12 मल्टीप्लाई में 28,800 रुपया। मां इन खे हाणे डायरेक्ट सैम्पलिंग थो कयांव। 12 ते 1 टाइम्स ऐं 28,800 ते घणा टाइम्स वञे थी, 2400 टाइम्स। 2400 खे तव्हां 3 सां मल्टीप्लाई कंदो, तव्हांजो जवाबु ईंदो 7200। असांखे जेको असलम जो शेयर मिलियो आहे उहो घणो मिलियो आहे, असांखे 7200 प्रॉफिट थियो आहे। लास्ट में असांखे बचो नी असगर। असगर जो असांखे सैम्पलिस्ट खे छा मिलियो आहे, 2 मिलियो आहे। 2 बाय असांखे टोटल सम ऑफ रेशियो घणो मिलियो आहे, 12 एंड मल्टीप्लाई में 28,800।
12 टेबल टेबल 1 टाइम्स एंड 28,800 ते घणा टाइम्स होया 2400 टाइम्स जॾहिं 2400 खे असां 2 सां मल्टीप्लाई कंदासीं असांखे छा मिलंदो बाबा 4800 त जेको प्रॉफिट थियो आहे असगर खे उहो घणो थियो आहे 4800 इहो हिनजो प्रॉफिट आहे टोटल असां सम कंदासीं ॾिसो असांखे 28,800 मिले थो त अकरम खे असांजो शेयर घणो मिलियो आहे 16,800 एंड असलम खे घणो मिलियो आहे 7200 एंड असगर खे घणो मिलियो आहे 4800 अचो हिननि खे पाण जोड़ कयूं था ॾिसूं था असांजो आंसर सही थो अचे या ग़लति थो अचे 0 0 8 8 16 16 ऐं 2 20 8 8 16 16 ऐं 2 18 8 ते हिकु मथे 7 ऐं 7 14 14 ऐं 4 18 8 ते हिकु मथे 2 ते असां ॾिसो जवाबु सही मिलियो 28,800 फाइनल असांजो